से बोली शंकर भगवान की। प्रेम से बोली हरिहरनाथ बाबा की। ठीक हो गइल मम्मी के शादी, भाड़ा भखले रहे ते घर जाए खातिर दादी। ठीक हो गइल मम्मी के शादी, भाड़ा भखले रहे ते घर जाए खातिर दादी। असो सामने में देव घर घुमा दीना जी। ए जी शादी ब्याह सब सफल भइल, घरों परिवार मान गइल, ई सब बाबा के नु कृपा भइल। चली ना असो देवघर घुमा दीना। तारा मालूम बानू के शादी कर ले तो हमारे पापा कितना खींच आइलन। रुको एक बार पापा से पूछ लेता, नहीं फोन लगा दे। पापा प्रणाम। खुश रह कैसे फोन कैला? कहत नहीं है कि हमने 12 से 12 दोनों पे जाते हैं सब बाबा ने सोचनी पापा से पूछ ली। जाए ना लाए आज ले तहर माई या हम बाबा धाम ना गईनी सो आज नया प मेहरी आइल बाई त जइबा बाबा धाम घूमे। तो हम तानी को रोकले रहनी माने हम नहीं जाता हैं सब। बाबा के कृपा से भइल बिया पापा देव घर जाई दोनों में कतरा तो सामना में जाके जल चढ़ाई। प्रेम से बोली डमरू वाले बाबा की। चलती अर्जी कोइल जाए भोला जी के दुआर हो, उनके दया से सफल भइल बा कइल हमन के प्यार हो, कइल हमन के प्यार हो। बारू अभी नया नया कोनिया छोड़ा ना जिदाए हमरनिया। चुपचाप जाके टिकट कटा लेना जी। देखी बहाना मत बनाए, चुपचाप जाके टिकट कटा के ले आई। अरे रुको एक बार पूछे तानी बाप होले ना। ए पापा तू कितना भाव खाला? का भाव खानी रे? पहले दोनों बड़ा घरे आवस तोर माइयो कई दिन से कहती है बाबा धाम जाए के ओकरो के ले जइहस। ए माई मन बाबा धाम जाई ओ देख के सुयबा कितना ऊंचा बा चढ़ी माई हमनी जाता नहीं सन माई अगले साल जाई। बाबा के कृपा से भइल बिया पापा देव घर जाई दोनों में कतरा तो सामना में जाके जल चढ़ाई। प्रेम से बोली ढोलनाथ की। जब भी शरण में जाला उनका कर ले बाबा विचार हो, धन लगा के करम हम पूजा भर जई गोदी हमार हो, भर जई गोदी हमार हो। सच्ची लाल चली तोहरा साथे परधामन हमरो बाटे। राहुल श्री कंवर मंगा दीना जी। अरे मन बता चली सब बात घर ही बताओ जाला। रुको आपके लास्टे बार पूछता हूँ। ए पापा का हम बिना तारा से बतैले बियाह कहीं तो कितना दिन खिंचाइला, बिना बतैले बाबा हम चले तो और कितना दिन खिंचाइला बोला ना। अच्छा तो जात रह तो जो माना कहा कहले बनी लेकिन एगो बात सुन जइहे तो भोला बाबा से एगो हमरा पोता मांग। ठीक बाबा नाम बाबा नाम। और सुन हाँ। फोन रखिए मत। हाँ। अइहा सन नु तो 5 किलो पेड़ा ले ली हस ठीक नु आ वो नहीं पर भगिए मत घरे आइए डायरेक्ट घरे। ठीक बा लव यू पापा। बाबा के कृपा से भइल बिया पापा देव घर जाई दोनों में कतरा तो सामना में जाके जल चढ़ाई। ठीक हो गइल मम्मी के शादी, भाड़ा भखले रहे ते घर जाए खातिर दादी।
असो सावन में देवघर घुमा दी न जी। बाबा के कृपा से